चंदन बबुआ बैठल बाड़े कि मरते हई छक्का लागता मौगवा पकड़ा कि एक दिन जांच कला हो तनी सबरदास को पर हम ही ना कहनिया कि चंदन यादव के भाइयों के हो सकता। अच्छा हो नु भाई तहार होई तो न कहो लेकिन तारा ही पता बा कि लइका होला लेकिन हमरा ये पता बा कि तू छक्का हो जा अच्छा तारा लेकिन हमरा कैसे पता होई तो सब जानो लेकिन हमरा तारा में कोनो रुचि नहीं है अपने बात में तारा में कोनो रुचि है नहीं है एक में हवेली पर अच्छा ही पता बानो कि हम छक्का है कैसे पता बा हाला भई रहे सुन ले रानी हां धराइल बनी तो नाचे हरो तळू एक में हवेली धरा तो कोई सही बात बोल दी तो बातों में उलझा बात आपका दिल टूटा हुआ लग रहा है जो आप ये बात बोली हैं जी वो बिना रिदम के एक बार बोल के सुनाइए हमको क्या क्या खराबी है इस गाने में भाई खराबी नहीं है बोल के सुनाइए जब आप लोग लड़कियों का दिल तोड़ सकते हैं अरे मेरे भाई तुम सुनाओ बोला बोला कि आज दिल टूटी तो काल है गम खत्म कान के इलाज कराए रे वतनी कम सुनाता है घरी हे लेखा को सुने नहीं तो बोली ना बोली कि तोरा लेखा 10 गो अरे घुमाइले हो हमारा मन में इतना निमन गाना रहे कि पगला बे सुततानी सैया जी के गोरावा बड़ुए नी होरावा जनी हो खेदी हो भोरावा अरे बरसे तो प्यार के ए बदरिया राम जी किस जिए पपीते दो उमरिया हेरा इतना अच्छा भाव है कितना सुधर जाइएगा सुधर नहीं गए हैं अच्छा लेकिन जो तुम गाना गाती हो कि तोरा लेखन 10 गो घुमाइला हो तब तारा खाती कहतनी कि प्रियंका तू कवनो न अरे हो गो निहार हो आगावे के बहाना कइलू 70 गो आगावे के बहाना कइलू 70 गो ये कह जाए कि उड़ता तीर कोई अपने से पकड़ गया फिर हम कहाँ थे कि बड़का भैया एयरफोर्स शैलेश भैया गावे के तू कहलो ना कि 10 को घुमाइला तोहरे गाना हम तोहरे के देता नहीं कि गावे के बहाना कइलू 70 गो हतार हो गावे के बहाना कइलू 70 गो यार हो छक्का लागता मौगवा पकड़ा एक दिन जांच कला हो तनी सबरदास को तनी सबरदास को छक्का केकरा कहल जाला जेकरा में पुरुषत्व नहीं के का कहल हो पुरुष के क्षमता नहीं के महिला हो के महिला के क्षमता नहीं के तू अपना मुंहे कहलू कि एगो बेटा पैदा हो गइल बा हां जी बोली हनु पर हम ही ना कहनिया कि चंदन यादव के भाइयों के हो सकता। अच्छा हो नु भाई तहार होई तो न कहो लेकिन तारा ही पता बा कि लइका होला लेकिन हमरा ये पता बा कि तू छक्का हो जा अच्छा तारा लेकिन हमरा कैसे पता होई तो सब जानो लेकिन हमरा तारा में कोनो रुचि नहीं है अपने बात में तारा में कोनो रुचि है नहीं है एक में हवेली पर अच्छा ही पता बानो कि हम छक्का है कैसे पता बा हाला भई रहे सुन ले रानी हां धराइल बनी तो नाचे हरो तळू एक में हवेली धरा तो कोई सही बात बोल दी तो बातों में उलझा रहे महिला में मंडल ने कैसे बोलत न तो हो ना बोलती हम चंदन हां कि ये गो
लाल पिजड़ा एगो हरियर पिजड़ा अभी हमारा उल्टा सीधा को भाई हम सुन ले तो सब में गाइब चंदन बबुआ बैठल बाड़े बन के हिजड़ा एगो लाल पिजड़ा एगो हरियर पिजड़ा एगो लाल पिजड़ा एगो हरियर पिजड़ा तो में चंदन बबुआ बैठल बाड़े बन के हिजड़ा चंदन बबुआ बैठल बाड़े बन के हिजड़ा गीत ऐसा गाओ कि हमरा में सट जाओ चल रहा है जैसे हम तारा के कहनी हनु कि 70 गो बुक खोज के यकीन बाद नहीं क्यों हमरा के इतना सुधार कुछ निमन गीत गाओ ये सब गावत रहबू ना तो फिर हम फुल तो फिर गार्जियन लोग कहे कि इहो बदले हो गए कि बॉम्बे कमाले जी बॉम्बे कमाले अरे कुछ तो नहीं ठाक बढ़िया सुनो कि बॉम्बे कमाले जी बॉम्बे बहुत हो गइल सब। कमाले कि छपरा सिवान के ठोके जाले सोनिया बॉम्बे कमाले सिवान के ठोके जाले सोनिया बॉम्बे कमाले लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में लूट गई यारी में बीमारी में लूट गई नियारी में प्रेम के बीमारी में लूट गई यारी में प्रेम के बीमारी ये सब गाना लहुड़ियोस घर में कियो रतिया रखले बा तो चंदनबा कल कोतिया में सबतिया रखले बा कल कोतिया में सबतिया रखले बा अब तो ना मन तारा भी ये सब गीते हम जानते आपके हैं विक्की भैया की फरमाइश है विक्की भैया का तो विक्की भैया का फरमाइश सुन लो कि प्रियंका खइबू ना पियबू ता मोटइबू कैसे हमारा विक्किया के कोरा में भेटइबू